गरम बिया त का हाल बा भैया। आ गइल खेसारी लाल यादव यानी हमनी के ट्रेंडिंग यानी हिट मशीन के गर्मी गरम बिया। हाँ भाई, बहुत ही धमाका यानी कि आई प्रेजेंटेंट से ई गाना खेसारी लाल यादव यानी हमनी के दिल में रहे वाला खेसारी भैया के गाना आ गइल रौरा लोग के बीच में कि गर्मी गरम बिया। ई गाना के मतलब कुछ सुन के तो ऐसा लागता कि गाना कुछ अलग ही बवाल होई। अब एक टीजर भी यानी कल सुबह आ रहा बा रौरा लोग के बीच में, एकदम पक्का 110% ई गाना रौरा लोग के बीच में आई। अगर ई गाना के मतलब में ड्यूट के कहले बा उहे कहले बाड़ी यानी हर कोई के दिल पे राज करे वाली शिल्पी राज। अगर एमे वीडियो में काम करे के अगर काम कहले बा मतलब उनकर भी बात बता देता नहीं, उहे काम कहले बाड़ी आस्था सिंह का भाई हो भाई सिंह काम करे बड़ी गर्मी गरम बिया। अभी गाना के टाइटल से समझ में आ गई होई कि गर्मी गरम बिया के मतलब आखिर का होता। आई गाना कुछ अलग कुछ हट के यानी कि पूरा हिट यानी कसो के गर्मी के स्पेशल गाना इहे हिट वाला ही बा। रौरा लोग के एक बात बताते ये गाना के लिख रहा उहे अभिषेक भोजपुरिया भैया लिखले बड़े। अगर म्यूजिक के बात कल जाओ तो आर्या शर्मा जी ये गाना के बहुत ही जबरदस्त यानी कि अगर एक बात बता दें गर्मी गरम बिया जौन गाना जे ना सुनले ना सुनी समझ लो भाई को एकदम फेल बा। काहे फेल बा ऐसे कहता नहीं काहे फेल बा कि गर्मी गरम बिया खेसारी लाल यादव जौन गाना लेके आ रहल बाड़न रौरा लोग के बीच में काल यानी कि सबको इनका के कमेंट के माध्यम से एक बार आजे से बतावे कोई कि गर्मी गरम बिया। कमेंट के माध्यम से जरूर बताई, एक बार लिखे कोई कमेंट में खेसारी लाल यादव और गर्मी गरम बिया, तभी मालूम चली कि खेसारी भैया कितना गर्मी गरम बिया। तो का हाल बा भैया। आ गइल खेसारी लाल यादव यानी हमनी के ट्रेंडिंग यानी हिट मशीन के गर्मी गरम बिया। हाँ भाई, बहुत ही धमाका यानी कि आई प्रेजेंटेंट से ई गाना खेसारी लाल यादव यानी हमनी के दिल में रहे वाला खेसारी भैया के गाना आ गइल रौरा लोग के बीच में कि गर्मी गरम बिया। ई गाना के मतलब कुछ सुन के तो ऐसा लागता कि गाना कुछ अलग ही बवाल होई। अब एक टीजर भी यानी कल सुबह आ रहा बा रौरा लोग के बीच में, एकदम पक्का 110% ई गाना रौरा लोग के बीच में आई। अगर ई गाना के मतलब में ड्यूट के कहले बा उहे कहले बाड़ी यानी हर कोई के दिल पे राज करे वाली शिल्पी राज। अगर एमे वीडियो में काम करे के अगर काम कहले बा मतलब उनकर भी बात बता देता नहीं, उहे काम कहले बाड़ी आस्था सिंह का भाई हाँ भाई आस्था सिंह काम कहले बाड़ी गर्मी गरम बिया। अभी गाना के टाइटल से समझ में आ गई होई कि गर्मी गरम बिया के मतलब आखिर का होता। आई गाना कुछ अलग कुछ हट के यानी कि पूरा हिट यानी कसो के गर्मी के स्पेशल गाना इहे हिट वाला ही बा। रौरा लोग के एक बात बताते ये गाना के लिख रहा उहे अभिषेक भोजपुरिया भैया लिखले बड़े। अगर म्यूजिक के बात कल जाओ तो आर्या शर्मा जी ये गाना के लिखले बड़े तो बहुत ही जबरदस्त यानी कि अगर एक बात बता दें गर्मी गरम बिया जौन गाना जे ना सुनले ना सुनी समझ लो भाई को एकदम फेल बा। काहे फेल बा ऐसे कहता नहीं काहे फेल बा कि गर्मी गरम खेसारी लाल यादव जौन गाना लेके आ रहल बाड़न रौरा लोग के बीच में काल यानी कि सबको इनका के कमेंट के माध्यम से एक बार आजे से बतावे कोई कि गर्मी गरम बिया। कमेंट के माध्यम से जरूर बताई, एक बार लिखे कोई कमेंट में खेसारी लाल यादव और गर्मी गरम बिया, तभी मालूम चली कि खेसारी भैया कितना फैन यानी जितना भी उनकर फैन हो तो हमारे चैनल के सपोर्ट करे कोई अगर हम कहल का चाहता नहीं इ तरह लोग खुद मालूम चलत होई आखिर हम कहल का चाहता नहीं। तो चलिए भैया गर्मी गरम बिया ई गाना रौरा लोग के बीच में काल 6 बजे रिलीज होता यानी कि 27 तारीख के काल 6 बजे गाना रौरा लोग के बीच में यानी पोस्टर के माध्यम से भी दिखा देनी गर्मी गरम बिया आगो रौरा लोग के बीच में। फैन तो हमारे चैनल का सपोर्ट करे कोई अगर हम कहल का चाहता नहीं इ तरह लोग खुद मालूम चलत होई आखिर हम कहल का चाहता नहीं। तो चलिए भैया गर्मी गरम बिया ई गाना रौरा लोग के बीच में काल 6 बजे रिलीज होता यानी कि 27 तारीख के काल 6 बजे गाना रौरा लोग के बीच में यानी पोस्टर के माध्यम से भी दिखा देनी गर्मी गरम बिया आगो रौरा लोग के बीच में।